पटांगण वंदेन चरणं डोळ्यांनी पाहिन रूप तुझे प्रेमे अलिंगिनानंदे पूजन भावे उभारिन मने नाम त्वमेव माता च पिता त्वमेव बन्धुष सखा त्वमेव विद्याधरिणं त्वमेव सर्वं मम देव कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावात् करोमि यद्य सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं भजे हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे श्री गुरुदेव दत्त हरि ओम यज्ञेन यज्ञमयजन्त